अब पानी ह घला कइसे गिरे गिरे कस करत हे। हाँ, गिर सकत हे, गिरही त। हमर क्षेत्र में पानी च नइ गिरत हे संगवारी हो, तुंहर क्षेत्र में कतिक पानी गिरत हे बताहू। बिल्कुल भी नइ गिरे ना जी, एक दिन भी दिन भर गिरतिस वइसन भी नइ गिरे, न बहुत ज्यादा गिरथे वइसना भी नइ गिरे हे। अभी तक नदी वदी भरे नइ हे संगवारी हो। तो एको बार घूमे ला भी नइ गे हन नदी हमन ह, नदी भरतिस त घूमे ल जातेन। बैठबे ना? जरूर बैठ जाना। दू ठन। दू ठन। करत करत तोड़ भी डारे हंव मैं तो फोकट। ज्यादा होही तो मोला। हाँ, सब ला तहीं छलेला बस। तैं ले ले तो भाई, तैं टेंशन मत ले ना जी। हो जाए, हो जाए, हो जाए, कथे। मोला सब्जी बोल दे रहा तू, मन मोला। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रेणुका हरमे, आप मन के मोर यूट्यूब चैनल हरमे सीजी ब्लॉग में स्वागत हे। आप मन कइसे हो संगवारी हो? आशा करत हूँ कि स्वस्थ हो और मस्त हो। तो संगवारी हो, आप मन के बीच में एक नया वीडियो के साथ मैं फिर से आ चुके हूँ। तो संगवारी हो, आज हमन तीनों संगी जात हन भाजी टोरे ला, और मौसम बहुत खराब हे संगवारी हो, देख सकत हव। तभो ले हमन आज हिम्मत करके निकले हन तीनों तीनों ना जी। जब जब जाबो कथन बारिश हो जाथे। काय भाजी देना सकता? चरोटा भाजी के हम का जी? कहाँ पे? नहीं के हम जी? ले, सॉरी, सॉरी। चरोटा भाजी टोरे ल जाना हे दे तो जी, अब आ जावे। देखो तो सही बात हे ना। यही चलो। अतका कन ले हाय संगवारी, गर्मी से पानी च गिरत हे ना, बारिश भर तो बाढ़ गिस हे जाने। अतका बड़े बड़े अहू ल तोड़बो त कुछु नहीं हो, जरूरी च नहीं, छोटे च ला तोड़, जल्दी जल्दी आई च ला तोड़ डारथन संग। त ऊपर ऊपर ला तोड़बे ना। अरे तोला घुसना थोड़े हे भगवान। अब तैं कैमरा ल धर ता, मैं ह फोटो, फोटो। हाँ, फोटो तोड़त हूँ। तैं कैमरा ल धर, मैं भाजी ल तोड़त हूँ। मोला तो बढ़िया काम मिल गिस हे भाई, तोड़े से बांच के मैं। तो अपने आप ला दिखाते थे, मोला दिखा। मैं छोटे भाजी ल दिखा देत हूँ। जी तो यह दिहा, का संग बनाबो? का संग बनाना हे? मांगे ल लगही। मार्केट से, हाँ, हो गया। लाबे। थोड़ा बहुत हो ना। लाबे जी, ऐसे कहे ना, तो ले से। तो काकर जग मैं मांगे, तुहर जगह कि दीदी जगह? मोरो करा ले लेबे ना, का होई? मोरो से ज्यादा हम लोग मांगे, मोर करा तो दे सकता, लेकिन मैं तो साथ में थोड़ी समझ। पिछले साल तो मैं जानथस तो ए साल में कुछ लाने के नहीं घर से तुला। तो सब कोई एक से एक डाल डाल के खाथे, तो बहुत शौक लागे थी। बहुत कुछ सब बनाओ। फटाफट तो दिन तक तो 3 साल हो ही है। देखो काला चूरा, काला नहीं चूरा। घर में आओ तहाँ से अब का है? सीधा सफाया। हंसिया तो नहीं लायन त लुटे। देह नहीं हो इसका दीदी, दे मेरे के तो छोटे पेड़ है गए। अरे नहीं, धर, अपन धर, हाथ में। जैसे पाथन वैसे तोड़थन, फिर घर में जाके देखा जाए। मुँह मारत रहो आराम से। ये मेरा आवत। मस्त लगे। वो छोटे पत्ता नहीं हो इसका दीदी? भाजी तोरे ला, भाजी तोरे ला, भाजी तोरे ला। अब ले तोर बारी के सुना। खात रही था, बहरात रही था। आगे नहीं जाना जी। ओन्हारी काला कथे दीदी? ओन्हारी मतलब लगे रहिथे ना। तिवरा ओन्हारी हो, कैसे नहीं जाना? तो हमारे ती कहाँ जानथो मैं, कहाँ कैसे? हमारे ती, तुहरो कति नहीं हो। हाँ तो। ओन्हारी ला ना ज्यादा हमर खेत में बोलथे। ऐसे लगथे। तुम्हर छतरी कहाँ है दीदी? हरी से। देवा धर लो, थकिया ते कर लो। तोरा ही कंझट लागत। दिखिया कब? देख, हमन ऐसे तोड़थन संगवारी हो, दुनों हाथ में। मोर से नहीं उसरे, मोर भाजी वाजी कंझट लागथे। हाँ? काय के जी? मौसम का भी हाल बता दो। मौसम के हाल बहुत खराब है संगवारी। ये तो देखो इधर। कुछ भी हो सकता है, अचानक से। मस्त, इसने अच्छा लगत है। मोला भी थोड़ा ऐसे अकेला अकेला ठीक लगत है। ये दे तो दीदी, ये तो पूरा मस्त लगे है, ये दे अकेला। ये दे देखा नहीं, ये दे। आराम से तोड़ते हैं। मौसम ला देख के बड़े बड़े हजार। कल भी ये परसों और एक आध दिन आ जाबो ना, नहीं तो। हाँ, ले दे के तो तुम रोज के कहा हम आज जाबो, काली जाबो। हम कॉलोनी भर के खा पी के रेडी हो गई। हाँ, हमन 10 साग खा डरते, हमन एक साग भी नहीं खा सकत। आगे हन सब चीज में। योजना बना बना के थक जात हन, पानी भी गिर जात है जब जब बन रहा हन तब तक। फिर अच्छा जगह में है वह, मतलब उतना झुंझाट घुसेल नहीं लगत है, नहीं? मौसम खराब है फिर भी मन जात है। इधर आऊ है का दीदी? देह रहतीस तो पूरा महू बरबट्टी बस काट दे। लाने हैं तो वही मैं सब बनाऊँ। डबल फायदा है, सब्जी के भी दिक्कत नहीं है और बनाना भी नहीं है। बनाना भी नहीं। अब वो जाना से तो खतरा लाने तो ठीक है, यही कहीं हम लाने तो मतलब खेत में। इसमें हो गए तो फिर का मस्त मजा है। नहीं का खतरा के भी। हाँ? तो पैरा पुटू है दीदी? और बनाना भी नहीं पड़े। दीदी, पैरा पुटू? नहीं, थोड़ी और छात्र आ रहा था, फिर लाने अब लास्ट में मिली थी, तब बिक दे रही थी। लंबा डंडा और छोटे छात्री जैसे। हाँ, हाँ। कोई कोई ऐसे, ऐसे अंकल थोड़ी हैं। और कोई अच्छा रहा भी, अब सुबह के होनी नहीं, मारे मारे वो छतरा जाए। छतरा जाथे, तोड़े के बाद भी फैल जाथे। पूरा लास्ट में बचे रही थी। अई डहन चली, नहीं डहन पानी भागबो, पानी गिरी। मैदान से? हाँ, ए डहन ना वैसे भी नहीं है। हाँ। तो सही डहन से। अरे, सब हो गई, अरे, सब। तो पूरा जितना दूर ना धूप लगत है, ना पानी गिरत है का। छतरी लाने हन त ओकर हे कर लेथन जी। अउ ये तो नहीं मिला, कैसे लगत? चल वापस चल। कुछ करा ठीक रहिस हे का? भौजी ले। अभी तो लगती है, वो दिन घाम लागत रहे संगवारी हो, आज छतरी ओढ़े सब लागे के। हाँ, हाँ, हाँ। आई कर होही कि होही कर दे। देखा ना दीदी। ये देही में देखा, ये देवाला नहीं है। ये तो दिला का था, दिल। Bodyguard follow me. खा लो, जल्दी खा लो तो। ओला कहि देबे। एमन है ना, मतलब जैसे शाम शाम असन होगिस हे ना। ना जी। ओला कहि देबे, फॉलो कर देही। कौन ला? ओला? हाँ। फॉलो कर देबे जी इंस्टाग्राम में और यूट्यूब में सब्सक्राइब कर देबे। और लंकेश के ले जी टोरो। तो ना, अब ये होगिस हे ना थोड़ा अंधेला अंधेला, तोला नहीं मिले। तो चलो, ओ डहन। हाँ। लेकिन सब कैसे करिया करिया हो गए। शाम टाइम में देखा जाए तो काला हो गया। अउ काला हो गए, हो गए, अउ शाम असन हो है ना, तो चिपके चिपके असन हो गए है। पूरा वही। चल पकड़ो जी। ना वो, कहीं का कुछ आता है? नहीं, कुछ कोने दीदी कैसे बलाते काय? वो दिन के सब रांधे हम आ वाला का। तो संगवारी मन, कोन कोन चरोटा भाजी टोरे ल जाथव, बताओ ना जी। कि पाए मैं आपको लाख लाख पटक के छोड़े हूँ मैं। ये दे बैठे चरोटा भाजी। ले निमारबो तब बताबो। हाँ, कैसे निमारबो, कैसे रांधबो तेला तो। भेजे गे हे। कोन ह भेजे गे हे? हमर कॉलोनी के कोनो मन भेजे गे हे। गुरुजी मन ह? गुरुजी मन काबर भेजे गे? का कहते पानी कहीं सुंदर है तो भेजे गे। समझ में तो नहीं आता, अभी काफी खाना है। ये चलो तो। चालू कर दे, हाँ जी। हाँ, काली। बड़े कढ़ाई में आंगन में बना देते हैं। हाँ, आंगन में बना दे। बस सब्जी ला बनाना है भाई। तब भात ला काबर नहीं बना? वही मन बना, दोनों दोनों, बड़े का कढ़ाई लेके हम। तो हमार कर बड़का कढ़ाई नहीं पाबो का? अब और अच्छा हुआ जो चुक ले बना था उसमें लगना चाहिए। किराया लाए लागे हॉस्टल। तो ज्यादा नहीं मिठाई जाने, एक कई रांध देते, अच्छा बने लगता। तीन टा कढ़ाई में बनाबो। बनाना है थोड़ा थोड़ा। हमर कॉलोनी के लइका थोड़ी तो जो हमर कॉलोनी के लइका नहीं आयो। हाँ, हमर कॉलोनी के लइका नो, हमर कॉलोनी के लइका कहाँ ले आवे? तो एदे हमने चलो ना, ढनौदी थोड़ा थोड़ा चलो। जाके निमारबो न जी, निमारे लागबे का भाजी ला? हाँ, ए लगा था। रांधे ल कोन लागी? हमारे रांधे ला। ऐसे करबो दीदी, तू बीचों बीच में बैठ के धर के, एती ले मैं सब्जी खो के एक बार चम्मच चला के खाना में जहाँ मैं हा निमारत रही हूँ, तुमन अभी साग ला दहा मोला। समझ गए? हाँ, देहूँ लेकिन थोड़ा अधिक अधिक, अधिक अधिक, अधिक अधिक चख लेबे तैसन वाला। काय करबे, बिहनहा बिहनहा तुमन ह देहो मोर बेटी बसा। रात रात के तो जानथा तो। मैं हा तो सबे चीज ला तुमला चखवा डरत हूँ। बोड़ा ल चखवा डरे हूँ, पेरा फुटू ल चखवा डरे हूँ, करील ल चखवा डरे हूँ। आज तुमला भोड़ुआ फुटू ल चखवा डरे हूँ। हमन नहीं पानो, नहीं लावा है, तो कैसे करबो? सही बात है। ये का दीदी? हमन लाते, हाँ, हमरो घर वाला जाही, त करील ल लाही, त हमू मन चखवाबो। हाँ, चखवाबो। अब हमर कति खाली जगह से काबर चलत हन दीदी? कहूँ भागी तो अभी जा रहे हैं। तेऊ का? एला ऐसे लग गए पूरा, पूरा ओकर में कम। बोला जी कहाँ? ये जा, जा, तो बोल रहे हैं, तो दे दे। हाँ, तो चलो, आओ। सड़क के का? ठीक है, तो हम नहीं, वो बहुत दिखते हैं कहीं ना, बहुत होही। जैसे कल के वो दिन के कांदा भाजी देखे नहीं है? दिखत रहिसे कछुआ वो, और सब कोई हो गए। ज्यादा बनावे तहु अच्छा नहीं लगे, लेकिन भाभी एक कटोरी साग देहो कथे तहु ह तो देते। तेकर टेंशन अभी हो गया ना दीदी। पता चल, धरी ना, अब मोला अब कल दिन रे, कल कहीं रात को मोला साग दे। तई आधा आधा कटोरी देबे पर तही चरा मोर रांधे नहीं मिठाई। सब्जी तो देबे, एक कटोरी हाँ, पूरा बस, बस, बस। दीदी रांधे रही तब कल हम ले आना। हाँ, ले हाँ, ला, ले ला। फिर कम जन पड़े। नहीं, लेकिन हाँ, वो निमारे लाग रहा, कटिंग करके तू मन दहा। काला कटिंग करके देबे? मैं कटिंग करके देबे ना, अच्छा। भाजी लगी। हाँ। नहीं, कहीं हाँ। जानता। हाँ। दीदी हर बढ़िया काटथे, हाँ। काला एकदम मूली भाजी में काट दे रही। मस्त काटथे। मोर ह तो ना, ऐसे दो दो टुकड़ा चमेला टाइप ऐसे कटाई दे, मोर। नहीं कटाई हो जाएगा। कटाई दूँ, नहीं कटाई दूँ। भाजी को कटाई दूँ, चिंता मत करो तुमन, ठीक है? हाँ, हाँ। तो भाजी कटाना है? कि तोर घर तो संगवारी हो, हमन भाजी ला भी टोट डरेन और जावत हन अभी घर। हमन हा शाम हो चुकिस हे संगवारी हो। तो आप मन मस्त बने रहो हमर ब्लॉग वीडियो में। हमन जाके भाजी निमारबो और रांधबो, सब ला देखाबो ना जी। जाके अभी खाना बनाबो ना जी। अब आजकल हमर नहीं बनिस होही, वो निमारतेच होही, और लइका ल घर लाए बर गिस के नहीं जाते। और ड्रेस ला भी ले बर जाना रहिस। कल छुट्टी। कल छुट्टी है, तभू से बोले रहिस हे कि आज ले देहूँ कहिके, पर ओला याद है कि नहीं है, त ओकर पापा ल। पहले कहे हम ट्यूशन छोड़े गए ना, तो घुस जा रहे थे तू। ट्यूशन छोड़ के आ गए हैं जी, लइका ला? रेंगत नहीं जी, अरे कुसुम जी। तो नहीं आ रही सिर्फ, तो एक परी पापा हो। नहीं आ रहे, देखो रहा, हम रहा ना जी, कीचड़ करा। तो फिर तब स्कूटी में रहन, तब का उतारते, पैदल रहे में जाते हैं। उनके टाइम के आते, आते कहत रही। हाँ, तो पानी में छेका रहे हैं, किस ना जी। पैदल जा रहा, हाँ। घर जा रहा। पैदल जाए में हम रह रहते हैं, तहाने वापस रुके रहते हैं। हाँ। पर मैं का जानंव कि वो ह आत हे कहिके। अब गाड़ी में रहन त अब चल बैठ गए। अब परी किहिस ना जी, चाची के संग जाहूँ कहिके। परी के डिमांड रहिस कि मैं चाची के साथ जाऊंगी। देख ना जी, कतका काला काला अंधेला होइस हे पूरा। कितना सुंदर दिखत हे। नहीं जी, खर्री बोआई, खर्री कथे हमर डहर, खर्री। खर्री बोआई कथे। अतका कन ले टोरे हन संगवारी हो। निमरा के चलावत हे काम हे। कुछ निकलथे चिटी बेटी, भगा गिस होही अतिक ले। मम्मी, इसको वो कर सकती हूँ। संगवारी हो, देख सकत हव, एदे हमर भाजी ह निमरा के काट डरेन संगवारी हो। अब एला काट डरेन, तेला धर के रख देबो, सुबह बनाबो न जी। एह तीनों संगी के हरे संगवारी हो। हाँ, तीनों के बांटा हे। अब एला बांटबो अउ सुबह बनाबो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन भाजी तोड़ के आ गेन, भाजी ला निमार डरेन अउ काट भी डरेन, अउ कल सुबह बनाबो संगवारी हो, रख दे हन। तो आज के ब्लॉग में बस इतना ही है संगवारी हो। आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक जरूर करहो, और आप मन मोर चैनल में नया हो तो मोर यूट्यूब चैनल हार्मिस ब्लॉग ला सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो आज के लिए इतना ही है संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।